न मंत्रं नो यंत्रं तदपि च न जाने स्तुतिमहो न जाने न चाह्यानं ध्यानं तदपि च न जाने स्तुति कथा न जाने मुद्रास्ते तदपि च न जाने बिलपनं परं जाने माता त्वदनुसरणं क्लेशहरणं विधेर ज्ञानेन द्रविण विरहेणालसतया विधेया साक्ष्यत्वा तव चरणयोर्या च्युतिरभूत् तदेतं क्षन्तव्यं जननि सकलोद्धारिणि शिवे सुपुत्रो जायेत क्वचिदपि माता न भवति पृथिव्यां पुत्रास्ते जननि बहवः सन्ति सरलाः परं तेषां मध्ये विरलतरलोऽहं तव सुतः मदीयोऽयं त्यागः समुचितमिदं नो तव शिवे कुपुत्रो जायेत क्वचिदपि कुमाता न भवति जगन्मातर्माता तव चरणसेवा न रचिता न वा दत्तं देवे द्रविणमपि भूयस्तव मया तथापि त्वस्नेहं मयि निरुपमं यत् प्रकुरुते सुपुत्रो जायेत क्वचिदपि कुमाता न भवति परित्यक्ता देवा विविध विधि सेवा कुलतया मया पञ्चाशीते अधिकमपनीते तु वयसि इदानीं चेन्माता तव यदि कृपा नापि भविता निरालम्बो लम्बो दर्जननिकं यामि शरणं स्वपाको जलपाको भवति मधुपाकोपमगिरा निरातङ्को रङ्को विरहति चिरं कोटिकनकैः तवापर्णे कर्णे विशति मनुवर्णे फलमिदं जनः को जानीते जननि जपनीयं जपविधो चिताभस्मालेपो गडलमसनं दिग्पटधरो जटाधारी कंठे भुजगपतिहारे पशुपतिः कपाली भूतेशो भजति जगदीशैकपदवीं भवानी त्वत्पाणे ग्रहण परिपाटे फलमिदं न मुञ्चांस्याकाङ्क्षा भव विभवाचापि च न मे